राधे राधे कहूं तहन का बोलना हे आप मन ला? श्याम से मिला दे। राधे राधे। हाँ, कोन हे? चाय पिला दे कहाथे। यानी श्याम से मिला दे ना। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। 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 ओ बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, भजो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो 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 राधे राधे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। तो माता कैकई के कारण से ही आज राम ला दुनिया भगवान के रूप में पूजा करत हे ना। काबर? जनम लेके आ रहिस तेला उही जानत रहिस ना, विप्र धेनु सुर संत हित लीन्हा मनुज अवतार। महतारी लइका के नस नस ला जानथे। लइका का कर सकथे? विप्र धेनु सुर संत हित लीन्हा मनुज अवतार। जब तक के मैं बनवास नहीं जाहूं दई, तब तक के दुनिया कल्याण नहीं हो सकी। एक काम कर, राजा बने के दिन में, यही ते दिन में भरत ला ते राजा बनवा देबे, मैं 14 साल के बनवास में चल दूहूं। काबर भरत भाई वो काम ला नहीं कर सके, जे काम ला मैं करहूं। काबर भरत ह सीधा हे, सिधवा हे। ऋषि मुनि के कल्याण करे बा, राक्षस मन के वध करे बा, भरत भाई नहीं सके। वो काम ल मिही करहूं माता। माता कैकई कर ले अइसे वचन ले रहिस, तेकर कारण से माता कैकई ओला 14 साल के वनवास दिस। आज 14 साल के वनवास ले जब आवत हे, हनुमान जी ल पहिली भेज दिस भरत करा, जा भरत ल संदेश दे देबे। काबर? वो पगला हे, अइसे पगल, यानी मोर प्रेम में, मोर भक्ति में अपन प्राण ल सौंप दिही। ओला जाके बता दे, हमन तीर में आ गे हन, अंबागढ़ चौकी तीर में आ गे हन, कि बता दे। सोनवानी घाट फेल हो जा रहितिस, नहीं आ रहते। अब दूसरा डहर चल दे रहेन त नहीं गा। तीर में आ गे हन कि बता दे, ओकर आत्मा जुड़ा जही। चल, अतका बेर अउ लागही, मन में बना डारथे। अभी जतका भी मंडली लेके आइस होही ना, हाँ, तो वो मंडली मन ला पहिली फोन लगातिस होही सोनवानी जी, हाँ, कदे करा होगा। तो जइसे बतात जात रहिस होही, आत्मा शांत होत रहिस, हाँ, ये जगह आ गे, है नी? अतका झिन बर चाहा मंगवाया जाए, धुन नी मंगवाया जाए, अतका झिन बर खीर वीर बनान, धुन नी बनान, सबके ओमन ला फिकर रथे आयोजन करता ला। अब आ गे हे, बइठ गे हे, चाहा बना देबो त बने हो जाही का? नहीं, अइसे कर देबो त बने होही। त आयोजन करता रहे रथे ना फिकर। भरत कर चल दे, भरत ला जाके बता देबे, अतका धुरिहा आ गे हन, अब एक कनिक बाद में पहुंच जाबो कि बता देबे संदेश की। त हनुमान जी का रूप धर के चले गे। अरे विप्र रूप धरि वचन सुनाई। अरे विप्र के रूप धारण करके, ब्राह्मण के रूप धारण करके हनुमान जी, अने एक बार भगवान राम सरकार ले मिलिस ना, ते समय रूप धारण करे रहिस ब्राह्मण के ना। भगवान राम अउ लक्ष्मण ला मिलिस तब किष्किंधा कांड में प्रसंग आथे ना, प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। जब भगवान राम सरकार सुग्रीव के तलाश में निकले रहिस, अन माता सीता के तलाश में निकले रहिस हे, पुनि खोजत सीता ही दो भाई, अउ चले बिलोकत वन समुदाय। हे खग, हे मृग, हे भ्रमर वृंद, तुमने वो मृग नयनी देखी। कोकिले कूक कर बतला दो, तुमने कोकिल बैनी देखी। हाँ, भुनेश चंद्रवंशी सरपंच, ग्राम पंचायत भर्री टोला के तरफ से, और लोक्यांश चंद्रवंशी पुत्र एवं दिनेश सोने सिंगार सब परिवार के तरफ से भगवान के श्री चरण में 501 रुपये द्रव्य दान अर्पण होय। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आप सबके घर में रखे। एक बार जोरदार ताली बजा दो हुई कर बर। तो हनुमान जी विप्र के रूप धारण करके भरत जी कर पहुंच गे गा। अब भरत ला जाके बता दिस, अब जइसे भरत ला बताइस, चिता ल पूरा तैयार कर दे रहा, पूरा चिता म बइठे के तैयारी करे हे। काबर एक कनी कहूं लेट करही त मैं नी रुकों। काबर? रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई। एक बार मैं वचन दे डारे हों, 14 साल में एक दिन उपराहा करही त मैं नी रहंव कहिके। आज कहूँ नी आइस राम, त मैं समझ जाहूँ मोला क्षमा नी करे हे, मोला लोभी मानथे। अरे मोर ले बड़ भागी तो लक्ष्मण हे, जेला भगवान राम के चरण के सेवा करे के मौका मिल गे। भगवान राम सरकार के चरण के सेवा करे के मौका मिलिस। वाह रे किस्मत, लक्ष्मण के ऊपर भरत जी मन में गदगद हो जाय। लक्ष्मण के अइसे किस्मत हे, मोर ले कइसे तकदीर वाला, जे हा भगवान के सेवा करे के मौका मिल गे हे ओला। कहाँ कहाँ, जे दिन मैं भगवान ला राज तिलक करबो कहत रहिस, मैं ममा घर चल दे रहेंव। ममा घर चल दे रहिस। ते त रहेस का गा? भरत अपन ममा घर चल दे रहिस। अउ ममा घर चल दे रहिस, अइसे आके देखिस त भगवान 14 साल के बनवास बर निकल गे रहिस। ओ समय में कहूँ मैं ममा घर में नी रहतेंव, तो आज भगवान ला, राम ला बनवास नी होय रहतिस। मैं कहाँ कहाँ ममा घर चल देंव। भरत मन में सोचत हे, वाह रे किस्मत लक्ष्मण के, जे मोर बड़े भाई राम के तोला सेवा करे बर मौका मिलत हे भाई। मैं कइसे अभागा हों, जे अतका भक्ति करत हों कहत हों, फेर मैं ओकर दर्शन ला नी कर सकत हों। आज 14 साल बीत गे। हनुमान जी भेजिस, हनुमान जी अइसे संदेश ला बताइस, अउ जइसे संदेश ला बताइस त तो भगवान राम सरकार पुष्पक विमान में पहुंचे लगे ना। ये दे गा रे गा रे गा रे गा रे भैया, राम पहुंचन लागे भाई। ये दे, ये अवध पुरी जी पहुंचे, राम रुकन लागे भाई। ये दे अवधपुरी जी पहुंचे, राम रुकन लागे भाई। सरयू नदी तीर पहुंचे, राम रुकन लागे भाई। ये दे अवधपुरी जी पहुंचे, राम रुकन लागे भाई। मोहन से दिल को लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। मोहन से दिल को लगाया है, कि मैं जानूं या वो जाने। मोहन से दिल को लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। मोहन से दिल को लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। ये मैं जानूं या वो जाने, ये मैं जानूं या वो जाने। ये मैं जानूं या वो जाने, ये मैं जानूं या वो जाने। प्यारे से, प्यारे से नटवर से दिल को लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। मोहन से दिल को लगाया है, कि मैं जानूं या वो जाने। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। सीताराम भगवान की जय हो। पुष्पक विमान में चढ़ गे। अब पुष्पक विमान में चढ़ के गरगर गरगर पहुंचे लगे गा भगवान राम सरकार, माता सीता अउ लक्ष्मण महाराज पुष्पक विमान में, यानी गरगर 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 पुष्पक विमान। वो समय हेलीकॉप्टर, उही ल देख के हेलीकॉप्टर बनाय। तेमे आजकल के वैज्ञानिक मन अब्बड़ टेस मारत रथे, ये मोबाइल ला मैं बनांव, बोलेरो ला मैं बनांव, फटफटी ला मैं बनांव। हाँ, ओकर दाई ल कोन बनाइस होही? ओकर ददा ल कोन बनाय? अरे, दुनिया के कोई चीज ला मइनसे मन नी बनाय हे ना, ये सब भगवान के देन ए। उमा दारु जो सित की नाईं, अउ सबही नचावत राम गोसाईं। त ये दुनिया में जतका भी चीज दिखत हे, तेला भगवान बना बना के भेजे हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान। वही ते एकरे सेती मैं कहत रथों, जय ल बुलाते रहे करो कि। काबर? पूरा धरम के काम जिहां होथे, उहां पूरा कुंभकर्ण के परिवार आथे। सबले पहिली कुंभकर्ण के ओकर बड़े बेटा जमहासी, वो सबले पहिली शुरुआत। अउ जहां वो आइस, तहन ओकर बाद, यानी उही आथे, जात रे, बड़ भारी कीर्तन सुने बर आहे भर्री टोला के मन के। अउ उही ह टेस्टर लगा लगा के देखथे, अउ टेस्टर ला जइसे लगाथे, त जे जय कहत रथे ना, तेकर तीर में नी जा सके, ओला करंट लगथे। अउ जे जय कहिके नी कहत रहा, तेकरे में लगाथे, त बग-बग ले बरथे, या, इह फीज बताथे, एकरे ऊपर झप्पा, ओकरे ऊपर झप्पाथे। सबले पहिली शुरू उही आथे, तहन दूसरइया नंबर। कइसे करत हव? कथा सुनत हों का? अरे वो झपकी मारी तारिस, उंघासी। त कथा सुनत हस त जयकारा लगात रहे ना, तब कथा में अउ सुस्ती नहीं आय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे चलो एक बार ताली बजा के भगवान के भजन, फिर कथा में आनंद आही ना। हाथ ऊपर करके जोरदार। नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। हे। नटवरदा गजानना। हाथ ल उठाव ना, तब तो शरीर के सुस्ती धूर भागही। कई झन मन मोला बड़ बखानत होही, अपन सोच बा नी भासतिस। जतका बेर ले आहे, अनि हाथ ला टांगो, हाथ ला टांगो, उही समर्पण भाव हे दई हो। हाँ? अउ कई झिन मन, अनि ओकरे सेती वो साल ला ओढ़े हे, बने दंदियात हे, तेला पूरा बिगाड़े बर। त भगवान के नाम बर एक कनिक तकलीफ पा जाबे, तेमे कोई दुख के बात नहीं हे ना। भगवान ला पाए बर आघू हजारों साल तपस्या करे लागे, लेकिन कलयुग में कलयुग जोग भंडारा वाली दई मन आगे। भंडारा वाली हो का हो? ये मन दिस हे, आलू गोभी साग रिहिस हे। खाए हन तभे बोलत हन ना। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। अब अइसे अबक तबक होगे का, खाए हन, मुहूं ल ठिकाना से नी धोए हन, परघनिया वाला मन आगे। त अब परघात परघात लानिस, अब कइसे करतेन? ले रे भाई, कई झिन मन के काय आदत हे तेला, वो कइसे कर दा? कई झिन मन के आदत रथे, कहात हों गा, हमर मन के नी होय। कई झिन मन खाथे तहन, हे नी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कइसे, कइसन हाँसत हस ओ? जादा समझ गे। मतलब उकर मन डहर उसने हरे ना, खाथे तहन होत होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खाथन तहन हमन गलारा लेथन कहाथन गा, कुछ भी समझ जथो। काहे गाना वाना गाना रथे तेकर नाम से खाबे तहन कनी गरम पानी गलारा लेथन कहाथन। आओ। अच्छा, वो दे चाहा आगे कहाथे। अच्छा, चाय वाले भैया मन से निवेदन हे, शीघ्र अति शीघ्र अपन उपस्थिति प्रदान करो। काबर इहाँ के मन जावत हे, हमू मन जाबो तहन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, चाय व्यवस्था देखइया भैया मन से निवेदन हे। हाँ, समस्त जनता जनार्दन के सुस्ती ल दूर करे बर दवाई लान दू। लाली वाला हे का? हाँ, दूध वाला तो नहीं हो ना? हाँ, प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। अब मन निर्मल हे, तहन ते कइसनो रह ना। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहे कपट छल छिद्र न भावा। ते चाहा पीबे तभो अउ नी पीबे तभो शरीर में सुस्ती नी आय ना। भगवान के प्रति तोर ध्यान रही ता। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तो आओ, कथा प्रसंग में भगवान राम सरकार गरगर गरगर पुष्पक विमान में पहुंचे लगे। पुष्पक विमान, वो समय के हेलीकॉप्टर ना, वही ल देख के हेलीकॉप्टर बनाए। तेमे आजकल के वैज्ञानिक मन टेस मारत हे, एला मैं बनाहूं, एला मैं बनाहूं। सब चीज ला भगवान बनाए हे ना। उमा दारु जो सित की नाई, अउ सब ही नचावत राम गोसाई। ये दुनिया में कोई चीज अइसे नहीं हे जेला भगवान नी बनाए हे। त मइनसे मन ला अहंकार हो जाथे, एला मैं बनाए हों, कोई चीज ला ते नी बनाए हस भैया, ये सब भगवान के देन हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सब भगवान के देन हे, कोनो चीज ला ते नी बनाए हस। भगवान के कृपा होहे, उही मार्ग प्रदान करे हे, तेला ते बनाए हस। वो समय हेलीकॉप्टर पुष्पक विमान में डीजल लागे, ना पेट्रोल लागे, मन के गति से चलने वाला वाहन। आजकल के वैज्ञानिक मन उसने बना सकिस का? नहीं ते काली ते फटफटी में बइठ जाबे, ले चल रे मोला चौकी ले, लेगही? नी लेगे, ओला चलाय लागही ना। मन के गति से चलने वाला वाहन रिहिस पुष्पक विमान ना। पुष्पक विमान में पहुंच गे, भरत जे जगह रिहिस, ते जगह आके भरत से मिले लग गे भगवान राम सरकार। अउ जइसे भरत राम ला देखिस, राम ला देखते साथ ओकर तन में प्राण आगे ना। अतका बेर ले मुरझा गे रिहिस, अउ जब राम ला देखिस, त अइसे शरीर में, काबर वो दुनिया भर के पावर हाउस हे। राम ह कोन हे? ये दुनिया भर के पावर हाउस। राम जइसे कि भगवान भरत ला अपन गले से लगा लिस, हृदय से लगा लिस, अउ जइसे हृदय से लगाइस, वो तो पावर हाउस हे का? पावर हाउस हे, छुही ता सीधा चार्जिंग चघ गे। एक्के घांव भरत एकदम चंट होगे, प्रभु आगे, अउ आगे त इही जगह में तोर राजतिलक करहूं, इच कर तोर राजतिलक करहूं। राम कथे, अब अतका बेर ले इंतजार करे हस भरत, एक कनिक अउ इंतजार कर, सब झिन के आशीर्वाद से राज तिलक होही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पहिली मोला सबसे भेंट करन दो। राम भगवान भरत ल मिलिस, अब भरत ल मिले के बाद में काकर से मिले ल गे थे, काकर से मिले बर जावत हे? अरे मातु कैकई, मातु कैकई, तू ह जननी हमारी, जननी हमारी, सिया रामा। मातु कैकई, मातु कैकई, तू जननी हमारी, जननी हमारी, सिया रामा। माता कैकई करा मिले बर निकले लगे। भगवान राम सरकार आगे, अउ आगे त फटाका वटाका फोड़ो, घर घर में दिवाली बनाओ। भरत जी कहे लग गे, सब घर घर में यानी दीपक जलाओ, आरती सजाओ, घर घर में दिया जलाय लग गे। जेन प्रकार से आज भर्री टोला गांव में, अउ केवल भर्री टोला गांव ही नहीं, पूरा भारतवर्ष में आज दीपावली के समान घर घर में दीप जलाय हे, ठीक वही प्रकार से अयोध्यापुरी अइसे सजे लग गे, मानो कोई दुल्हन ह सजे रथे तइसने। अतका सुंदर दिखत हे अयोध्या नगरी। ओ देवलोक के देवता मन देख के लजा के लहुट के चल दिस के लाज के मारे, या ये तो हमर स्वर्ग ले बने दिखत हे भइया, इहाँ जाके कइसे करबो? लहुट के चल दिस। काबर? अच्छा, काबर लहुटिस हे देवता मन ह? ओकर काम बन गे, काम ह बन गे। राज तिलक से ओमन ला कोई मतलब नहीं हे ना, राज तिलक से थोरे कोई मतलब रहिस गा। रावण ह मर जाय कहिके ओमन मरत रहिस। रावण मर गे, बन गे, राज के शोभा ल देखही, देवता मन आवत रहिस ते मन लहुट लहुट के जाय लग गे। भगवान राम के राज तिलक ल नहीं देखत, कतका स्वार्थी हे देख देवता मन, अतका स्वार्थी। तेकर सेती तुलसीदास जी लिखिस साहब, स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति। सुर नर मुनि सबके यही रीति हो, सुर नर मुनि सबके यही रीति हो। स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति। स्वारथ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यही रीति। ये संसार कतका स्वार्थी हे, देवता मन कतका स्वार्थी। स्वार्थ के पीछे दुनिया चलत हे ना। हमन कल्लई होत रथन, मोर बेटा, मोर बेटी, मोर नाती, मोर नतनी। ओमन कन्हो अपन नहीं होय ना। अपन बनाना हे त भगवान ला अपन बना लो। त जे मरत हे तेला हमन अपन बनाथन। आई, ओ फलानिन कइसे, वा तीन तीन झिन ला बना डारिस, काला गोठियाबे कहत ले। त जे मरत हे तेला अपन बनात हे ना, भगवान ला अपन बना लो, वही अपन हे। अउ दुनिया कन्हो साथ देने वाला नहीं हे। अरे, पत्नी भी साथ देती है तो वो मकान तक। पत्नी घलोक साथ देथे त कहाँ तक के साथ देथे? मकान तक। जान ले कोन का, जान ले कोन का, जान ले कोन, ए दई, लेगत हे का? कहाँ तक? केवल मकान तक। बेटा भी साथ देता है अग्नि ही दाह तक। बेटा घलोक साथ देथे अग्नि दाह तक, ओकर ले उपराहा साथ देने वाला नहीं। तेकर बर कल्लई होत रथा, मैं का करों, अउ का करबे ते? कहीं करे ल सकबे? एक तो लकड़ी वकड़ी सकेलवा, नहीं ते गड्ढा खनवा के पटवा। ओकर छोड़ कहीं कर सकथा? त नहीं, माता राम मन रोथे त उसने, मैं का करों, अउ का करबे? जादा हे त बरा बना खा। अउ कहीं कर सकत हन का? नहीं कर सकन ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब माता राम मन के लीला अपरंपार हे ना, कई झिन मन हा वहाँ रोतेच रथे अउ रोतेच रोवत गोठिया घलोक डारथे। वो रोतेच रही अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे, मैं का करके, मैं का कर डारूं। ममा छोड़े ला रिहिस मम्मी, फटफटी में। इहाँ के मन ल केहे नहीं, धनोरा के मन, मोसा घर। गाड़ी किराया करके आथे। इदा लान वो, चाहा अउ सेव बूंदी ला का। याद। बड़ा विचित्र लीला ना माता मन के। वहाँ रोतेच रही अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। वो देवता मन तक पार ला नहीं पा सके गा। वो तो गाना बने हे। काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार। काला बतावंव मैं नारी महिमा। ले सुनो जी ये नारी महिमा, नारी के लीला हे अगम अपार। काला बतावंव मैं नारी महिमा। काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार। काला बतावंव मैं नारी महिमा। अरे बड़ा विचित्र लीला हे माता मन के। वहाँ रोतेच रथे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे अउ सब चीज के होश रथे। सब चीज के होश रथे तेहा, कइसनो दुखिया रहा, मैं का करके, मैं का कर डार, एला नी भुलाय। वो कइसनो दुखिया हो जाथे, अब्बड़ कनेक्शन हो, त रोबे त अब का आंसू बस थोरे निकलथे, ओकर संगे संग दू ठिन अउ निकलथे ते। अन मैं लइका रेहेंव ते पैती में देखे रेहेंव भाई, हमर घर एक घांव हमर ममा दई आगे, ममा दई। अउ ममा दई त मैं खेलत रेहेंव, दौड़त दौड़त चल देंव गा, खाऊ मिलेगा, अइसे कहत कहत घर में गेंव। अउ जइसे घर में गेंव, त ममा दई अउ बबा दई, ए मन दूनों झिन भेंट लागे रहय, अइसे रोवत रहय। मैं कथों, ए मन ला कोन पीट दिस? अब लइकापन में का सोचबे गा, कन्हो पीटे पुटाय होही तेकर सेती ओमन रोवत हे केहेंव गा। भुइयां हा अतका चाका, एती ल देखो नो, अतका चाका, गिदगिद्दा। मैं कथों, अरे दाद रे आंसू, अइसे झांक के देखेंव, अब झांक के देखेंव, त अब गा आंसू थोरे निकलत रिहिस हे। ओकर संगे संग दू ठिन अउ निकलत रहय। हन, एदे करके, अउ एदे करके, ए मुंह के लार ह गा, ए निकलत रिहिस हे, अउ ए करके रहे रहय। रामे एक मात्रा रे, एक अथू। उ दिन में जानेंव वहां पूरा त्रिवेणी संगम होथे कहिके, गंगा, जमुना अउ सरस्वती। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त माता मन ह रोथे त वो सब चीज के होश रथे ना माता मन ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। अइसे बड़ा विचित्र लीला हे। त दुनिया बड़ा स्वार्थी हे भइया, जियत के मया हे, मरे के बाद वो मया सिरा जथे। अउ रोवत रथे तहू मन ला देखबे, कतका बेर तक के रोथे, वो नहा खोर के आवत ले। अउ जइसे नहा खोर के आथे, दू चार झिन मन कही, "लेन भात वात खा लेन काकी।" भात खाए बर बइठ जथे। वो पतरी वाला रेंगाही, त वो भात वाला मन ला कथे, बने फरफरा फरफरा ल देबे बाप, लटलटहा ल झन देबे, कहा याद। अइसे संसार के मया ना।